तो राम राम भाई मेरे सारे भाइयां ने। तो भाई जो अपने यहाँ भियानी में 11 तारीख में जो दुर्घटना हुई है, इसका तो आपने सब लोगां ने बेरा पाट गया होगा और लगभग या खबर सारे फैल भी गई, लेकिन इसका इब तक कोई हल कोनी निकला, किम्मे नहीं होया, ना वे मुजरिम पकड़े गए हैं, ना किम्मे और। ये बात आवे है पुलिस पे, बोला कि उस टाइम जो 112 नंबर पर फोन करया था, वे सस्पेंड कर दिए। उस टाइम जो ड्यूटी पर था, जो भी एसएचओ या जो भी होवे है, वो सस्पेंड कर दिया। इब मन्ने एक बात बताओ, सस्पेंड का मतलब हो है कि भाई वो सस्पेंड कर दिया, वो मतलब उस टाइम उस पद ते या उसका जो कर्तव्य था, उस ड्यूटी ते वो हटा दिया। 10 दिन बाद, 20 दिन बाद, 1 महीना बाद, 2 महीना बाद फिर वो ज्वाइन हो जाएगा, तो उसकै अक्कल कद आवैगी? बात या आवे है कि उसकै अक्कल कद आवैगी, जो भी जितने भी बंदे थे वे। सस्पेंड करण का मतलब यो हो कि भाई उसती हटा दिया और इब उनकै नू हो गया। सिंपल सी बात बताऊं भाई, इब उनकै नू हो गया मन में, अके भाई म्हारा तो किमे होया ए कोनी, चलो कोई ना, सस्पेंड तो होए, हाँ, काल ने फिर ज्वाइन कर लेवांगे। उनके मन में डर तो कोनी बड़या क्या इस चीज का? अके भाई हाँ, मेरे मन में यो डर बड़ गया, अके भाई मन्ने यो इसा गलत काम करया है, तो उसकी वजह से मन्ने, मेरा परिवार ने या मन्ने या तकलीफ हुई है, उसको के तकलीफ हुई है? इतना तो वो जोड़ रहा होगा, 2-3 महीने अगर सस्पेंड होया तो आराम से अपना गुजारा कर लेगा, सिंपल सी बात है। इसमें कोई वो नहीं है कि भाई उसका इतना सा भी फर्क पड़ेगा, इतना सा भी फर्क, किम्मे फर्क नहीं पड़ा उसका। सिंपल सी बात बताऊं भाई मैं। रही बात वो कॉलेज में जो थे वे दारू पी रहे थे, उनका क्या होया? अगर भाई पुलिस ने थोड़ी बहुत भी कार्रवाई करनी है अपनी अच्छी ढाल से, तो जो वह ओड़े उस टाइम ड्यूटी पर थे, दो या तीन बंदे जितने भी थे, उनती पकड़े और उनती पकड़ के रिमांड पर लेवे सही। अच्छी दां उगलेंगे वह तो कि के बात हुई थी, के ना हुई थी। सिंपल सी बात है भाई यहाँ, ठीक है। यार ढील है, अगर या ढील नुए रही गई ना, तो भाई साहब देश का बेड़ा गर्क होना तय है। सिंपल सी बात बताऊं मैं भाई, किस्से ने किम्मे कोनी बेरा हुंदा कि उसके गेला कल के होण वाला है, आगे के होण वाला है। 1 सेकंड का भी अंदाजा कोनी हुंदा किसे ने कि के होण वाला है। इब जो वे दरिंदे थे कॉलेज में, भाई 100% वे थे, मैं 100%। और भाई साहब मैं या गारंटी देऊँ हूँ, अगर पुलिस प्रशासन उन दरिंदा ने अच्छी दां पकड़ के रिमांड पर लेवे, तो भाई साहब सारा सच सामने आ जाओगा। क्यों कोनी लेण लाग रही? पावर, पैसा। भाई साहब, इसा पीसा के काम आवे, मन्ने नू बताओ थम, इसा पीसा के काम आवे जो किसे की जिंदगी खा गया? पीसे तो घणे कमाए जावे हैं, सिंपल सी बात है, पीसे तो घणे कमाए जा हैं। और इतने पीसे कमा के वह कोई अंबानी तो ऊपर वाली लिस्ट में भी कोनी आवे कि भाई वह नंबर 1 पा गए, कि भाई अंबानी ने उनती नीचे कर दिया, इतने पीसे भी कोनी होंगे, वही 50-60 हजार रुपये, और किम्मे कोनी होगा। बस सिंपल सी बात हूँ, 50-60 हजार रुपये, 1 लाख होंगे, 2 लाख होंगे, बस इससे ज्यादा किम्मे कोनी होंदा, बस वही पीसे। तो भाई सस्पेंड करण का मतलब के, सस्पेंड करण का मतलब के बना है, मेरा नू समझ में कोनी आने लाग रही। सस्पेंड क्यों करो? उन तो इसी सजा दो ना, इसी सजा दो कि काल ने कोई और भी करदा 100 बर सोचे कि हाँ भाई, अगर मैंने यो काम करया तो या तकलीफ होवेगी, या सजा मिलेगी। उनती सजा दे दी तो अगली और आण आले जो भी इस काम ने, इसा काम करेंगे, वे सुधरेंगे। सिंपल सी बात बताऊं भाई मैं थमने, भाई वा बाण तो उल्टी आ कोन सकती, पर उसती न्याय दिलाण खातर तो आप यो काम कर सका। हाँ, आज 17 तारीख होगी, 6 दिन हो गए आज, 11 तारीख की आप बात से, 6 दिन हो गए आज, किम्मे नहीं बेरा लाग गया है। इसा तो कोनी होया करे भाई, हरियाणा में इसा तो कोनी होया करता। सिंपल सी बात है भाई, हरियाणा में इसा कद्दे इतना तो, इतना लोगां में वो तो मैंने पहली बार देखा है। और भाई अगर यो मामला आड़े दब गया नी, यो मामला आड़े दब गया, तो आगे इसे 100 कांड होंगे। और अगर यो मामला आच्छी दाऊं। अर जो वे दरिंदे थे, उनती पकड़ के बढ़िया ढाल से रोंद दिया नी, भाई साहब, घण्या के अक्कल लाग जाएगी, घण्या के। अर ईब सी तो भाई बहुत घणे केस देखण ने मिल रहे हैं इस तरह के, बहुत घणे। अर क्यों मिलण लाग रहे हैं ये इस तरह के केस दिखण ने? क्योंकि उनने बेरा है कि म्हारा किम्मे नहीं होना। जब किसे ने नू बेरा लाग जाए ना कि हाँ, उसका कुछ कोनी होवे, उसका किम्मे नहीं बिगड़े, जी कोई कितना ही किम्मे कर ले, जब ये केस बढ़िया करे। जब बे लोगां का ना मन में नू हो जाए कि हाँ, म्हारा तो किम्मे होवे कोनी, अर हम तो यो कर देवांगे, अर बस परे नै हो जावां कर कर के, उसका के फायदा होया? किसे का घर का चिराग बुझ जावे है, किसे के घर की बेटी चली जा है, किसे के घर की बहू चली जा है। बहुत घणा गलत होया भाई, बहुत घणा गलत। और ऊपर तै सरकार, भाई, वे चार लोग, नू कह्या करें ना कि वे चार लोग बोल लेंगे, वे किम्मे कोनी बोल लेंगे। सिंपल सी बात है, ठीक है। पुलिस ने नू लागा कि हाँ, धरना पे बैठे हैं, इसे तो धरने पे रहना, कितने आए हैं और कितने आवेंगे। भाई साहब, जो नौकरी हो नी, वो अगला बंदा नू ये सोचा करे, अक कुकरे करके मैं मेरी ड्यूटी खत्म कर दूं। अगर कोई सच्चा होगा ना कि हाँ भाई, मन्ने इस केस में बढ़िया ढाल से प्रोस्पेक्टिव लेना है कि हाँ, मन्ने यो केस सॉल्व करना है, उस खातर दिन रात एक हो जाएगी। और जो आजकल के जो नौकरी पे बंदे आ रहे हैं नी, मैं सारयां ने कोनी कहंदा, लेकिन कुछ एक बस वे नुए सोचा करे कि म्हारी कुकरे ड्यूटी खत्म हो जा। अगर म्हारी 5 बजे तक म्हारी ड्यूटी है, तो 5 बज के 1 मिनट पै हम आड़े तै चले जावां, अपना केस गया भाड़ में। सिंपल सी बात है भाईया। ईब लग भाई साहब, इतना टाइम तो कदे नहीं लाग्या करे। अगर पुलिस चाहवे नी, पुलिस चाहवे तो इतना टाइम कदे कोनी लागे। सिंपल सी बात बताऊं मैं। और आप ही तो कुछ कोनी सोच सकते, आप ही बस यो कर सकां कि हाँ, यो कर सकां हाँ कि भाई यो हो गया, वो हो गया, लेकिन जिस घर में बीतते है, जिस पे बीतते है, वो ही जान सके है उसका दर्द भाई। आप, मैं, हम सिर्फ बात कर सकां हाँ। अगर अपना काम ढंग से, अगर अपना काम अगर पूरा 100% दे के अगर पुलिस इब्बी भी हाथ करे नी कि भाई हाँ, मन्ने उन दरिंदा ती पकड़ना ही है, तो भाई साहब, वे एक दिन के भीतर भीतर पकड़े जाएंगे। प्रशासन के कहे है कि म्हारे ती एक बार सरकार ऑर्डर तो दो, हम पताल में तै भी ढूंढ ल्यावांगे। तो भाई, वा सरकार इब ऑर्डर क्यों कोनी देने लाग रही? भाई, मैंने देखा है, जिस टाइम वोट पड़या करें, सिंपल सी बात बताऊं, जिस टाइम वोट पड़या करें, चार जने आओगे, एक धोला कुर्ता पहरिया होगा, एक जींस की पैंट पहरिया होगा, और एक दो और गेल आओगे, और हाथ में ले रहे होंगे झंडे, और एक, के बोल लिया कर, गेट पे पर्चा चिपाण खातर लेके आओगे और बैठेंगे और पानी पीवेंगे जरूर, जरूर पीवेंगे पानी। चाह तो भले ही ना पीवें, पानी जरूर पीवेंगे। और के बात करेंगे कि हम थारे साथ हाँ, एक बार थाम हमने उठाओ, हम थारे साथ हाँ। और जिस टाइम वे बन जावे हैं, उस टाइम थाम चक्कर काटो, फिर कोई साथ कोनी हो फिर। तो इसा कोई बंदा तो होना चाहिए ना, अक भाई हाँ, पूरा जिम्मेदारी लेवे। इब यार कौन जिम्मेदारी लेवे? पुलिस प्रशासन के। इब एक बात बताओ हमने, जिस जड़ै वा दुर्घटना हुई है, ओड़ै के पुलिस तैनात कर दी, तो ओड़ै करण का फायदा के है, मन्नै नू बताओ। जब मुजरिमां नै बेरा है, कोई भी मुजरिम है, दरिंदा है, जो उसनै बेरा है कि हाँ भाई, ओड़ै पुलिस है, और उसनै बेरा है कि हाँ, अगर मैं इतने दिन बच रहा हूँ, इतने दिन बच गया, तो आगे भी मेरा कुछ नहीं होना। जाना खड़ी रहो पुलिस ओड़ै, कितनी देर तक खड़ी रहो, रात दिन खड़ी रहो, कोई फायदा ही कोनी। जब पुलिस नै बेरा कि हाँ, हमारा यो काम है, हम यो करांगे, यो करांगे, तो ही हम उस दरिंदा नै पकड़ पावांगे, लेकिन वो काम करण कोनी लाग रही पुलिस, करण कोनी लाग रही। इसा थोड़ी होया करे अक भाई वा बेबे कॉलेज में गई और कॉलेज के बाद से बाहर कोनी आई, तो पुलिस नै बेरा ही ना पाटेगा। इसा कद्दे कोनी होया करे। सिंपल सी बात बताऊं, इसा कद्दे भी कोनी होवे। अगर वे पकड़ना चाहो नी तो एक दिन के भीतर, और साले जितने भी हैं, कोई सजा नहीं भाई, कोई जेल नहीं, कोई जेल जाड़ नहीं, कोई उम्र कैद नहीं, कुछ नहीं भाई। उम्र कैद करण से के फायदा होगा, मन्नै नू बताओ। उसने बेरा कद पाटेगा कि हाँ भाई, मैंने यो गलत काम करया है तो मन्नै इसकी या सजा मिल रही है। उम्र कैद का के मतलब है? किम्मे नहीं। अच्छा वो घर के बात करेगा, अच्छा वो दाल खाओगा, रोटी खाओगा, आराम से रहोगा, उड़ै के दिक्कत है? कोई दिक्कत कोनी। जब तक उसने बेरा नहीं लागे कि हाँ, मैंने गलत काम करया है, इसा काम करो, उसके गेल इसा काम होना चाहिए। उसके गेल सिंपल सी बात है, इसा काम होगा, इसा काम होगा नहीं, जब ये अकल ठिकाणा होगी, नहीं तो अकल ठिकाणा कोनी आवे। सिंपल सी बात बताऊं भाई मैं थामने एक, अकल ठिकाणा कोनी आवे। भरया चौक में खड़्या करके मटिया तेल गेला फूक दे, अर फूक के फूक के ना, पहला उसती कष्ट देवे आच्छी दाऊं, आच्छी दाऊं उसने बस तड़फा कर भूंडी ढाल से, भूंडी ढाल से तड़फावा उसने, अक वो बस मौत की भीख मांगण लाग जा, उसती मौत ना देवे। उसते भी अक्कल आवे भूंडी ढाल से कि हाँ, मैंने यो गलत काम क्यों करया। कोई रहम नहीं होता, कोई दया भावना कुछ नहीं होनी चाहिए उस टाइम। एक सिंपल सी बात बताऊं, कोई दया भावना नहीं होनी चाहिए। दो ट्रैक्टर खड़े करके रस्सी बांध के, पैरां गेला बांध के, दोनों ट्रैक्टरां ने फुल स्पीड तै उन्हें वाली सजा देनी चाहिए। वाली सजा दे उन्हें, जब आत्मा ने शांति मिलेगी पूरा देश के। बढ़िया ढाल से, बढ़िया ढाल से अच्छी रस्सी बांध, मोटे मोटे रस्से बांध, ट्रैक्टरां के खींच के नू फाड़ कर बीच में ते बेरा पाट जा। लेकिन इब लग किम्मे होया ही कोनी। भाई, बेरा ही नहीं के होण लाग रहा है, सच्चाई बताऊं मैं तो, बेरा ही नहीं के होण लाग रहा है देश में। हर दूसरा तीसरा दिन कोई ना कोई खबर, हर दूसरा तीसरा दिन कोई ना कोई खबर। भाई साहब नू कहा कर, कौन सा देश है वो? कोरिया। कोरिया में जो ओड़ै का राजा है, उसने पूरा वो कर रखा है, पूरा वो कंट्रोल कर रखा है, पूरा देश कंट्रोल कर रखा है उसने। ओड़ै चूं भी कोनी होवे। क्यों कोनी होवे ओड़ै? क्योंकि ओड़ै डर है। और जब बंदा का डर खत्म हो जाए नी, बंदा का भीतर का आड़ै का डर खत्म हो जाए, तब बंदा खुला दिल से कुछ भी करना शुरू कर दे है। और एक पीसा, जब बंदा ने पीसा ज्यादा हो नी, जब बंदा खुला दिल से, रियलिटी की बात है या, इसमें कोई वो कोनी कि भाई मैं कोई किसी ने मेरे तै किम्मे कही है तो बोलण लग रहा ना। अगर बंदा का डर खत्म हो जाए, हर बंदा का पीसा हो है, तो वो नू सोचे कि मैं राजा हूँ, बस मैं कुछ भी कर सकूँ हूँ। मैं रियलिटी की बात बताऊँ यार, मैं कुछ भी कर सकूँ, वो नू सोचे फिर। तो भाई, अगर वो दरिंदे पकड़े जाओ नी, तो उन्हें इसी सजा मिलनी चाहिए, इसी सजा मिलनी चाहिए। आके बस उनके घर के भी बस ऐसी तैसी तो उनके घर के की भी हो रही होगी। सच्चाई की बात बताऊं भाई, सब तै घणी ऐसी तैसी तो उनके घर के की हो रही होगी। कोई जो उसमें बड़ा पीसे आला होगा उसकी, जिसकी कोई पॉलिटिकल पार्टी होगी उसकी, सब तै बड़ी ऐसी तैसी हो रही होगी उनकी। क्यों? म्हारा छोरा है, म्हारा छोरा के किम्मे नहीं होना चाहिए। म्हारा छोरा के किम्मे हो गया तो देख लिए, फिर ओड़ै पुलिस प्रशासन ठप हो जाए, फिर वो किम्मे कोन सोचे। फिर वे नू कहेंगे, "ठीक है साहब, ठीक है, कोई बात नहीं, आप टेंशन मत लो, आप टेंशन मत लो, हम हैं ना, हम हैं ना।" नहीं तो अगर उस दिन, जिस दिन उस बेबे का पापा गया था उस कॉलेज में, वा उस टाइम ओड़े थी, कोई डाउट की बात नहीं है, उस टाइम वा ओड़े थी। जब वे दो बंदे दारू पी रहे थे नी, और एक बंदा नू कहवे कि ठीक ठाक था, वा उस टाइम ओड़े थी। अगर थोड़ी बहुत भी छानबीन होती नी, तो आज वा जिंदा होती। ऐसी तैसी हुई है सारी पुलिस प्रशासन की, और वो जो कॉलेज का स्टाफ है उनकी। इसा के पीसा यार। अरे, इसी तो कोई इच्छा भी कोनी होंदी यार, जो इसा काम कर देवे। नशा में उनने भी कोनी बेरा होगा कि उनने के के करे। भाई, मेरे तो सामने आ जाओ नी भाई, सच्चाई बताऊं जी, मन्ने उम्र कैद हो जावे, मैं साला ने बीच में तो फाड़ करूं। अच्छी तो एकला तो पाटो कोनी, एक जना ने और ले जो गेले, घणे मिल जाएंगे इस तरह वाले। इब तो जो उम्र कैद काटना तैयार है उनकी मारण खातर, घणे मिलेंगे। बीच में तो पाड़ कर नु कीड़े कीड़े बिठा कर सर में उसके। वो हथौड़ा नहीं आकर, हथौड़ा, हथौड़ा, हथौड़ा नहीं, कुल्हाड़ी, कुल्हाड़ा, कुल्हाड़ा का पेन वाला सीधा बीच में मारे देगे। इसे के पावर होगी यार, इसी के हद है भाई यार। भाई मेरी यही गुजारिश है, वह जो मिल जाओ नी दरिंदे, और जो भी वो पुलिस प्रशासन है, उनकी सस्पेंड ना करें, बढ़िया ढाल से सजा देवे भाई। सस्पेंड करण का कोई मतलब कोनी बनता, कोई भी मतलब कोनी बनता सस्पेंड करण का। सस्पेंड होने से क्यों होगा? काल ने फिर उल्टे आ जाएंगे, फिर करेंगे, फिर उन्हें बेरा लागेगा, फिर वही काम करेंगे। इसा काम कर देवे, इसा काम कर देवे कि बस वे मरण की भीख मांगण लाग जाए कि हमने मार दो। इसी पुलिस का कोई फायदा कोनी होंदी भाई। दूसरे देशां में मैं गया हूँ, मन्ने बेरा है, जब पुलिस आवे है नी, तो लोग अपना आप ने सुरक्षित महसूस करे हैं, सुरक्षित। और अपने इंडिया में जब पुलिस आवे नी, तो लोग डरे हैं। मैं रियलिटी की बात बताऊं, लोग डरे हैं पुलिस आवे जब दूसरे देश में, इंडिया ने छोड़ के, ऑस्ट्रेलिया हो गया, इंग्लैंड हो गया, इन जैसे देशां में जो वेल डेवलप्ड कंट्री हैं, वेल डेवलप्ड, जो इंडिया से बहुत घणी आगे हैं भाई, वो दूध दही का खाना बस धरया का धरया रह जावे, ठीक है। इसे पुलिस वाले भी कोई काम के कोनी होया करो भाई, जिस तै घटिया बंदे कोई ना हो भाई। मेरी तो यही गुजारिश है, मेरी तो भगवान तै भी यही गुजारिश है, अगर वे पकड़े जावे ना जल्दी से जल्दी, तो उनती खत्म ही करो बस, किस्सा ही खत्म होना चाहिए उनका। नू नहीं है कि उनती सजा दे दी, 10 साल की सजा दे दी, 20 साल की सजा दे दी। भाई साहब, उनका मन में ना खुशी मिलेगी अगर उनती इस तरह की सजा दे दी, तो म्हारा तो किम्मे कोनी होया। म्हारा क्यों होया, किम्मे कोनी होया, हमने म्हारा काम कर दिया, म्हारा किम्मे कोनी होया। कोई फायदा कोनी हो भाई उस चीज का। सरकार भी आपे ही चुना है, सब कुछ आप ही चुना है। जब अपना ही किमें फायदा नहीं होने लाग रहा उस चीज तै, जब आपा ने जरूरत है, तो इसी सरकार का के फायदा? कोई फायदा कोनी। तो भाई लोगों, जागरूक हो, जागरूक। और उनने भी नू लागना चाहिए कि हाँ, हमने गलत काम क्यों करया। और वो ही मैं बताने लाग रहा है, किसी न किसी घर में एक बंदा जरूर मिला करे। मतलब किसी न किसी घर में एक बंदा का मतलब यो है कि पीसे आला बंदा या पावर आला बंदा जो उसकी सपोर्ट करे है, जो उन दरिंदा की सपोर्ट करण लाग रहा है। नहीं तो अगर उनके घर के जिनने बेरा है, इसा तो है कोनी अक इब लग बेरा कोनी पाट्या हुआ उनके घर क्यां ने, कि उन्हें बंद्यां ने बेरा कि हाँ, हमने यो करया था, उनके घर क्यां ने कुछ कोनी बेरा, इसा तो कोनी हो सकता। अगर इसा है, अगर उनके घर क्यां ने बेरा है, तो उस तै नीच घर कोई कोनी। अगर म्हारा घर में मन्ने करया हो, मैं बताऊं हूँ, तो म्हारा घर के तो भाई साहब गोली मार करेंगे। इसा नीच घर का कोई नहीं भाई। तो भाई फिर ते मैं या ही गुजारिश करूँ सरकार तै अर भाई आप तै, अगर वे दरिंदे पकड़े जावें तो उनकी सजा नहीं, सीधी मौत देनी चाहिए भाई। और ये सस्पेंड फस्पेंड का कोई सिस्टम नहीं होंदा। सस्पेंड कुछ कोनी होया करे, सस्पेंड तो वापिस आ जाएगा। उन ती भी इसी सजा देणी चाहिए कि हमने किस घड़ी में यो गलत काम करया। भाई, बहुत बहुत घणी आग लाग रही है, बहुत घणी आग लाग रही है। बस न्यू हो रहा, कर कोन सकते कुछ। मेरे नहीं, पूरा देश में यो हो रहा होगा, उन्हें छोड़ के। बस कर कोन सकते कुछ। तो भाई, फेर तक गुजारिश है मेरी, सजा नहीं, सस्पेंड नहीं, मौत देनी चाहिए, मौत।